शौर्य। तो संगी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन के चैनल में हमन आप मन बर जो है एक से बढ़ के एक बढ़िया वीडियो लात रहिथन। तो आज हमन पहुंचेन ऐसे गांव में, जहां जो है हर साल एकदम बढ़िया तरीका से WWE के मैच बनाए जाथे। तो आज हमन वो मैच ला देखबो और चर्चा करथन गांव में। तो एक गांव के जो है नाम है, हाँ गा भैया, ये गांव के नाम का है गा? पधरिया तो है गा। तो देखा, भाई ह जो है गांव के नाम बताइस हे, तो हमन पधारे हुए हन पदरिया गांव में। तो ये गांव में जो है मतलब कि एकर नाम कैसे पड़िस हे, एकर बारे भी हमन बाद में बात करथन, सरपंच करा चर्चा करबो। उतना हमन चलथन कि कहाँ मेर मैच होने वाला है और पता करथन। तो हाँ यार भाई, यहाँ पे बता सकत हस कि मैच कहाँ मेर होथे? कहाँ मेर होथे, कहाँ मेर होथे? रुक तो बता दे। कहाँ मेर होथे? ओ, दो ही जगह। अरे भाई, जब मैच एकरा होत रहिसे त अतेक टाइम ले का जुहा टमरत रहिसे? आया कैमरामैन। तो देखा, मैच के पता चल चुके हे कि यहाँ पर जो है मैच होवथे, तो हमन चर्चा करथन ये विषय में गांव के सरपंच करा और आनंद लेथन ये मैच। अरे और सरपंच साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। त सुने हन तुहर गांव में जो है सो बहुत ही धूमधाम से WWE के मैच होथे। त मैं बोलत रहें, कुछ ही पंगोई के ना मोला बता। मोला ये बतावा कि ये तुहर गांव के नाम पदरिया कैसे पड़िस? सरपंच, मुड़ा खुद दन। निकाल ले। ले बतावा। सरपंच, भाई, पीछे में निकाल ले। बड़ा दानी आदमी हो सरपंच। देखत हन त बहुत माखुर अउ गुड़ाखू के दान करत हे तू ह। हाँ, हाँ। सरपंच, तोर डौकी ल घुमाए लेगा। अरे, तुमन के सपोर्ट से तो मैं सरपंच बने, अगर तुमन के भला नहीं करत, काकर करत? जा लेके जा मोर डौकी ला। मोर डौका। चाहथस कि मेरे? अरे सरपंच, सब टाइम लेके होती थे, जहाँ तो फिर प्रोग्राम ला कौन चालू कर? चला, चला। तो देखा, अब जो है मैच चालू होने वाला है। सरपंच साहब जो है मतलब कि उठ चुके हैं, तो चला चलथन मैच की तरफ और देखथन। सरपंच, बताया नहीं हो कि तुम्हारे गांव के नाम पदरिया कैसे पड़िस तेला? वो बहुत लंबा कहानी हो। अरे सरपंच, अभी दुए दिन तो नामकरण करे हो। अरे एक ही रास भी देल है, लेकिन पोल त मत खोला। हाँ, चलो। अरे मतलब सरपंच झूठ बोलत हे हो। लेवा मैं बतात हवं, ये गांव के नाम पदरिया कैसे पड़िस तेला। लेवा बताओ। सरपंच के बबा पंडित ला बुलाए रहिसे। चुप, सरपंच मैं हरंव, तेरी प्रोग्राम कैसे चालू हो गए? काकर घर में हड्डी गड़े हे, काकर घर में चड्डी, कौन इतना डौकी नहीं मिलत हे, कौन इतना झड़गा परे हे, अउ कौन ला लइका नहीं मिले हे, आज मोला बतावा, तुमन के समाधान कर रही है लुतरा वाले बाबा। अच्छा, हाँ। बोल बेटी, तोर का समस्या हे? बाबा, मोर डौका नहीं मिलत हे। ले धर, बाबा के प्रसाद, कल्याण। ओ बाबू, मोर डौका मिल गे। रुक, मैं अभी आत हंव, आत हंव। जय। हाँ। तोर हाथ में हे नारी, अउ तोर फोन में बीमारी। कौन से पीड़ित हस तैं? बाबा, मैं तो शक्ति से पीड़ित हूँ। कोई बात नहीं बच्चा, आ बैठ आसन में, हाँ। समाधान होही। बाबा, मोला शांति हे ना, है, भाव नहीं देवत हे भाई। अरे भाव कथस पगला, तो तोला पूरा अपन गांव दे दी। कैसे हुई बाबा? करिया कौआ कांव कांव करे, कारी बन के जाए, शांति ला बस में करके लाए, और अगर नहीं आए तो पूरा गांव का पशु लग जाए। ओम भट। चल, मैं तोर कोठा, कार, बइला, सइला, गाड़ी, भाड़ा गाड़ी, गांव सब डहर खोजे। तैं कहाँ रहे गुज्जर? चल एती। चल गुज्जर, तैं का करत हस? चल गुज्जर, तैं का करत हस? चल, चल। सरपंच, तैं तो कहत रहे मैं WWE के मैच होथे, लेकिन ए मेर तो जादू टोना चलत हे। तैं चुतिया बन गे, हमन सोशल मीडिया में वायरल होना चाहत रहेन। चुतिया? लाड़ सरपंच, तुमन मोला चुतिया बना दिया सरपंच। मोला लाड़ नहीं आए गांव में सरपंच। देखबे, सब कुछ बताहां मैं, वीडियो वायरल कराहां मैं। चुतिया बनाए सरपंच मोला। सरपंच, ये प्लान ह काम कर गे। यही तो मैं चाहत रहेंव। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions. तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दहा। और संगवारी हो, अब्बड़ मेहनत लगथे वीडियो बनाए मा। और जल्दी आही ना नया वीडियो, देखत रहिहा। और जानना हे कि पदरिया गांव के नाम कैसे पड़ रहिस, तो संगवारी हो, पार्ट 2 भी लाबो। वीडियो ला दबा के लाइक, शेयर, सब्सक्राइब करहा। जय जोहार।